तो भाई लोग छापरा तो आ गई हो, लेकिन छापरा आके हम दारू जे पीनी हो। दारू तो पी लेनी हो, लेकिन बिहार में तो दारू बंद बा। अब बुझ जाई कि दारू तो बंद बा, लेकिन एगो फायदा बा बिहार में हो, माने सीधा होम डिलीवरी होता। एक बार फोन करी और रउआ लगे तुरंत 5 मिनट में आ जाई। जौन चाहे रउआ जौन आ जाई। तो एगो तो फायदा बा, माने हम लोग के बिहार में नीतीश चाचा के सरकार में। अब बुझ जाई कि नामे खातिर बंद बा दारू। कहाँ दारू नइखे मिलत। आ इहे दारू पी के बुझ जाई कि केतना जना के पलट जाता लोग। रे हई बिहारी हम रंगबाज हो, अरे दिल्ली से दारू डील करी। तो भाई लोग आगल बानी छपरा। अब देखी लो छपरा हम उतरल बानी, आ छपरा में चारों ओरी तो हल्ला हो गइल बा घरी। कि फलना के लइका फलना के दारू पी के मर गई। माने एने तो पूरा दारू बेचाता छपरा में। हम तो जानते रहे कि बिहार में अपना बंद बा दारू ना, लेकिन दारू यहाँ चालू बा। और वो दारू मिलता जन घोरू बा, माने बुझ जाई कि एक बार पी लेता नहीं तो साफ सुता देता। हमेशा खातिर लोग के सुता देता। माने बुझ जाई कि अभी तो 30-70 गो लोग हमनी के लगे साफ हो गइल बा। तो दारू तो पी ले बानी। अब दारू पी के जे नौटंकी ना करे तब तक हमार चढ़ेला ना। चुनिया तुम्हारी निकल बहरी। निकल बहरी लिगा तोरा से हम फरियाइए ली। करे ते का कहता रे कि हमरो को लग ही सुता लिए अम्मा। अब बेटा रहू पी के रोज करे ले डरामा। तो सुन आओ तोरो गाज पहनाओ तनी जावा, दोनों आदमी मार ली लोग भैया। कि महुआ के रस में तनी पानी मिलावल जाओ। कि महुआ के रस में तनी पानी मिलावल जाओ। आ शराब बहुत खराब चीज हो भैया, एकरा के जल्दी पी के उड़वावल जाओ। ना तो कब पुलिस छापा मार दी, कोनो ठीक नहीं। तो भाई लोग दारू के तो बोतल देखनी तब हम कहनी कि तोहरे देन बा हमरा देह में पेन बा। कि तोहरे देन बा हमरा देह में पेन बा। आ सब काम जाए भार में। सब काम जाओ भार में। आ दारू बैठ के पियल जाओ, ई मेन बा।